आप सुन रहे हैं जीके म्यूजिक एंटरटेनमेंट की धमाकेदार। ऑडियो स्टूडियो लखौरा। तरीका है जस जिया पर हतनी फीका मारा बसैया बोले बढ़िया से हो लहगे न सैया के तरीका है जस जिया पर हतनी फीका जाने बाड़ा क्वेश्चन मरद कहियो देहेलो ना दर्द जाने बाड़ा क्वेश्चन मरद कहियो देहेलो ना दर्द पापा कोई दिले शादी मोरा करिया से भैया करेला ना काम तू बढ़िया से हो मारा बसैया तो है हड़िया से हो करेला ना काम तू बढ़िया से हो मारे बभद्र तो है हड़िया से हो संदीप मारा बसैया तो है हमरा बुझाले सैया बारना मरद नहीं बुझेला हमरा दिलवा के दर्द मौगा के खाली खाली दिन तू धरेला भइल बा हमरा जवनिया में शहरद भइल बा हमरा जवनिया रे दहदा हमरा बुझाले सैया बारना मरद नहीं बुझेला हमरा दिलवा के दर्द मौगा के खाली खाली दिन तू धरेला भइल बा हमरा जवनिया में सरद जब ससुरा में ऐनी कहियो मजा नहीं पैनी जब ससुरा में ऐनी कहियो मजा नहीं पैनी खाली करेला प्यार तू थरिया से हैया करेला काम नहीं बढ़िया से हो मारो बसैया तो है हरिया से हो करेला ना काम तू बढ़िया से हो मारो बभद्र तो है हरिया से हो संदीप लिख देम जवानी हो हमके करोना रे राइट रवि भी हो जाके अपना गावे चुमन विकेश हो तनी कहना भावे नीरज मनु गोलू तमना हिया रे नीरज मनु गोलू तमना हिया